वेलकम स्टूडेंट्स हाणे पाण वटि टॉपिक आहे क्लास सेवन जी जेको इंग्लिश आहे हुनजो थ्री पॉइंट फोर राइटिंग वारो हिन में पाण वटि अचे पियो एसे राइटिंग प्रीवियस जेके वीडियोस हुआ उनमें क्लास सेवन जे जेके यूनिट थ्री हुन जूं जेके बि इम्पोटेंट एक्सरसाइज़ हुयूं उहे पाण कंप्लीट करे छॾियूं ऐं हाणे हीअ टीह यूनिट जी जेका आहे लास्ट इम्पोटेंट एक्सरसाइज़ आहे टॉपिक आहे हिनखे पढ़ी करे नैक्स्ट जेको विडियो हूंदो उन में यूनिट फोर शुरू कंदासीं क्लास सतें थ्री पॉइंट फोर राइटिंग में पान वा ए राइटिंग यानी जो मज़मून है जो एस है वो कि लिखे एस ए में कड़ा कड़ा पैराग्राफ्स होंदान उनमें कड़ी कड़ी शूं होंद्य जैसा एक पा लिखी सूँ था रीड द फॉलोइंग एस एठ एस एन लाए वो पढ़ने ला के चवे तो रिमेंबर दैट एन एज एटलीस्ट फोर पैराग्राफ्स के इो याद रखो तो जो एसो उन पैराग्राफ्स घड़ा हों घट में घट ता चार पैराग्राफ्स हूँ

आख़िरी जेको तव्हांजो सेंटेंस हूंदो हुनजो पैराग्राफ जो उहो पाण खे उहो ॿुधाईंदो त कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं जेके आहिनि में ॿुधायल आहिनि कहिड़ा एरियाज़ जेके में कवर थियल आहिनि बॉडी पैराग्राफ हूंदो बॉडी पैराग्राफ घटि में घटि ॿ पर थ्री या फोर थी सघनि था डिपेंड करे थो असांजो एसे आहे लेंथ असीं केतिरी था के रखणु चाहियूं बॉडी पैराग्राफ्स में बिगिन विथ अ टॉपिक सेंटेंस इहो जेको टॉपिक सेंटेंस हूंदो यानी जेको उनमान वारो तव्हांजो जुमिलो हूंदो उन शुरू थिए थो बेड ऑन अ पॉइंट द लास्ट सेंटेंस ऑफ द इंट्रोडिक्ट्री पैराग्राफ paragraph इंट्रोडिक्ट्री पैराग्राफ हुओ उनजी जेका आख़िरी जुमिले में जेका पॉइंट ॿुधाइण हूंदी हुई जेका ॻाल्हि ॿुधायूं उनजो दारो मदार उते हूंदो उन सां तव्हांजो बॉडी पैराग्राफ शुरू थींदो ऑल द पॉइंट्स इन ईच बॉडी पैराग्राफ रिलेटेड टू द टॉपिक सेंटेंस पोइ जेके बि उन में पैराग्राफ हूंदा बॉडी पैराग्राफ्स में जेके बि सेंटेंसिस हूंदा उन सभिनी जो वास्तो उन सभिनी जो तालुक हूंदो जेको तव्हांजो टॉपिक सेंटेंस हो उनसां उन खां पोइ पाण वटि अचे थो concluding पैराग्राफ कंक्लूडिंग पैराग्राफ ई नी इख़्तितामी पैराग्राफ जिते पाण पंहिंजो जेको एस ए आहे हुनखे एंड कंदासीं बिगिन्स विद अ क्लोज़िंग वर्ड आर फ्रेज़ इहो शुरू थींदो तव्हांजो जेको क्लोज़िंग वर्ड या फ्रेज़ हूंदो यानी जिते पाण पछाड़ी पिया कंदा आहियूं कंहिं एस ए जी शुरू थींदो मिसाल जे तौर ते कहिड़ा कहिड़ा वर्ड्स वठी सघनि फाइनली थी सघे या पाण ईअं लिखंदा टू कंक्लूड ठीकु आहे ई टी सी अहिड़ा ॿिया जेके से फ्रेज़िज़ या वर्ड्स थी क्लोज़िंग उन सां शुरू थींदो हीअ पैराग्राफ यूज़ेस आइडियाज़ फ्रॉम द लास्ट सेंटेंस ऑफ द इंट्रोडक्ट्री पैराग्राफ ऐं उन में जेके आइडियाज़ हूंदियूं जेके ॻाल्हियूं हूंदियूं उहे उहो इस्तेमालु कंदो किथां जेके खयलु हूंदियूं जेके इंट्रोडक्ट्री पैराग्राफ जे लास्ट सेंटेंस मां आख़िरी जुमिले मां खयलु हूंदियूं बट डिफरेंट वर्ड्स पर मुख़्तलिफ़ लफ़्ज़नि में टू राइट द फस्ट सेंटेंस पहिरियों जुमिलो लिखण जे लाइ उहे ई शयूं खणंदो पर थोरो मुख़्तलिफ़ वर्ड्स में ॿियनि लफ़्ज़ में लफ़्ज़नि में गिव्स अ ब्रीफ समरी ऑफ ऑल द बॉडी पैराग्राफ्स अच्छा कंक्लूडिंग पैराग्राफ में हुन खां पोइ जेका शइ थी त उहा अचे थी हीअ हिकिड़ी मुख़्तसिर ख़ुलासो ॾींदो आहे छाजो बॉडी पैराग्राफ्स में जेको टेक्स्ट हूंदो आहे जेको मवादु हूंदो आहे उनजो इन टू टू थ्री सेंटेंसिस ॿ या टिनि जुमलनि में हीअ जेका बॉडी पैराग्राफ्स हूंदा उनजी समरी ॿुधाए वेंदो द राइटर गिव्स ऑन ओपिनियन आइडिया आर सजैशन इन द लास्ट सेंटेंस जेको लास्ट सेंटेंस हूंदो कंक्लुडिंग पैराग्राफ्स जो उन में लिखंदो हूंदो जेको राइटर हूंदो उहो पंहिंजी राय पंहिंजो ख़्यालु ॾींदो या पंहिंजी सलाहु ॾींदो जेको लास्ट सेंटर हूंदो कंक्लूडिंग पैराग्राफ हुन में हा हिन में पाण खे जेको ॾिस ॾिनल आहे उहो ॾिनल आहे मोबाइल फ़ोन्स जे बारे में हिनखे पाण पढ़ंदासीं मोबाइल फ़ोन्स मोबाइल फ़ोन्स आर वेरी कामन दीज़ टेस यानी अॼुकल्ह मोबाइल फ़ोनूं जेके आहिनि ॾाढियूं आम आहिनि मोस्ट पीपल हैव वन मोबाइल फ़ोन इलाही माण्हुनि वटि हिकिड़ी मोबाइल फ़ोन हूंदी आहे बट सम ऑफ देम पर उन्हनि मां कुझु हैव टू ऑर थ्री मोबाइल फ़ोन्स ॿ या टे टे मोबाइल फ़ोन बि हूंदियूं आहिनि माण्हुनि वटि पीपल ऑल ओवर पाकिस्तान यूज़ मोबाइल फ़ोन्स फॉर मेन परपज़ यानी माण्हू जेके आहिनि सॼे पाकिस्तान में जेके मोबाइल फ़ोन मुख़्तलिफ़ मक़सदनि जे लाइ इस्तेमालु था कनि इलाही मक़सदनि जे लाइ इस्तेमालु था कनि बट द टू मोस्ट कॉमन यूज़ेस ऑफ द मोबाइल फ़ोन आर टू रिमेन इन टच विद दर फैमिलीस एंड टू कंडक्ट बिज़नेस पर जेके ॿ ज़्यादा आम आहिनि हिन जा इस्तेमालु मोबाइल फ़ोन जा हुते घर वारनि सां राब्ते में रहण जे लाइ ऐं को कमुकारु करण जे लाइ बिज़नेस करण जे लाइ ठीकु इंट्रोडक्टिव पैराग्राफ हाणे पाण वटि ॿ हूंदा बॉडी पैराग्राफ ठीकु आहे हाणे ॾिसो बॉडी पैराग्राफ में जेको पहिरीं बॉडी पैराग्राफ जो सेंटेंस थियलु आहे उहो हुन लास्ट जुमड़े वारी पहिरीं पॉइंट थियलु आहे वरी हिन में लास्ट जुमड़े वारी सैकेंड पॉइंट थियलु आहे मोबाइल फोन्स आर अ गुड वे ऑफ रिमेनिंग इन टच विथ वंस फैमिली मोबाइल फोन हिकिड़ो सुठो ज़रियो आहे जंहिंसां माण्हू पंहिंजे में रही सघे टच में रही बोल्ड बोल्ड जो मतिलबु हिन ॿिन्ही जो बोल्ड जो मतिलबु इहो त हे तव्हांखे इंट्रोडक्टिव पैराग्राफ में लास्ट सेंटेंस में ॿ शयूं ॿुधायूं हुयूं ॿ पॉइंट्स ॿुधायूं ऐं उन्हनि खे ई वधीक एक्सप्लेन पियो करे टूडे पीपल ट्रेवल अलाट अॼुकल्ह माण्हू इलाही सफ़रु कनि था बोथ विद इन दिअर ओन टाउन ऑर सिटी एंड टू अदर फॉर ऑफ प्लेसिस माना ॿिन्ही तरीक़नि जो सफ़र कहिड़ो पंहिंजे शहर में या पंहिंजे ॻोठ में ऐं परे परे वारी जॻहियुनि ताईं

पंहिंजे इंट्रोडक्ट्री पैराग्राफ वारी जेका ॿी अम पॉइंट व्यू आहे मोबाइल फ़ोन्स आर आलसो वेरी यूज़फुल फॉर बिज़नेस पीपल यानी जेके कारोबार माण्हू कनि था कमु कनि था वापारु कनि था उन्हनि जे लाइ इहे मोबाइल ॾाढी अहम आहे कारामद आहे दे डू नॉट हैव टू गो एवरी वेयर ऑल द टाइम्स टू डू बिज़नेस उन्हनि खे वञिणो नथो पए हर जॻह ते हर दफ़े कमु करण जे लाइ बिज़नेस करण जे लाइ दे कन बाए एंड सेल थिंग्स बाए कॉन्टेक्टिंग पीपल ऑन दिअर मोबाइल फ़ोन्स उहे जेको असां शयूं ख़रीद करे सघनि था ऐं विकिणी सघनि था सां राब्तो करे उन्हनि जे मोबाइल फ़ोननि ते

हाणे पंहिंजो अची वियो ॾिसो कंक्लूडिंग पैराग्राफ इन शॉट उन लफ़्स जेको यूज़ कयो न क्लोज़िंग वर्ड्स पाण यूज़ कंदा आहियूं इन शॉट वरी क्लोज़िंग वर्ड यूज़ कयां इन शॉट मोबाइल फ़ोन्स आर यूज़फुल बोथ फॉर रिमेनिंग इन टच विद द फैमिली एंड फॉर कंडक्टिंग बिज़नेस माना मुख़्तसि नमूने पाण इअं खणी चऊं त मोबाइल फ़ोनूं ॾाढियूं कारामद आहिनि ॿिन्ही शयुनि जे लाइ पंहिंजे घर वारनि सां राब्ते जे लाइ ऐं वापार करण जे लाइ बिज़नेस करण जे लाइ कमकार करण जे लाइ पीपल कैन रिमेन इन टच विद देअर फैमिलीज़ वेयर एवर दे आर माण्हू पंहिंजे घर वारनि सां राब्ते में रही सघनि था उहे किथे बि हुजनि बिज़नेस पीपल डू नॉट हैव टू गो ऑल द टाइम टू कंडक्ट बिज़नेस ऐं जेके कमुकारु कंदड़ माण्हू आहिनि जेके वापारु कंदड़ माण्हू जेके बिज़नेस कंदड़ माण्हू उन्हनि खे हर जॻहि ते वञिणो नथो पए हर दफ़े कंडक्ट बिज़नेस करण जे लाइ वापारु करण जे लाइ कमु जे लाइ इफ यूज़ प्रोपर्ली जेकॾहिं सुठे नमूने इस्तेमालु कयो वियो मोबाइल फ़ोन्स आर अ बिग ब्लेसिंग त मोबाइल फ़ोन हिकिड़ी वॾी रहमत आहिनि वॾो फ़ाइदो ॾेई सघनि थियूं ओके त इहो एसे राइटिंग जंहिंमें पाण खे हिन ॿुधायो त एसे राइटिंग में कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं पाण खे ध्यानु में रखियूं आहिनि कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि उनखां पोइ इहो कोन हिकिड़ो एसे जो मिसाल ॾेई करे पाण खे सम्झाए छॾियो हीअ ॾाढो इम्पोटेंट हो टॉपिक पंहिंजो यूनिट थ्री जो आई लास्ट टॉपिक करियूंसि त हिनखे हाणे जेको विडियो हूंदो हुन यूनिट फोर शुरू करे क्लास सेवन जो